में रहले है अभी सालू भर नहीं के हो बहुत कूदे लेनू आई तो मंचवा ओजमा ले ले तो ठीक रहल बलिया जिला गो नहीं रहे घरवा में सेटरिंगवा का पटरवा ना ठोकाला भैया यही के मंच बनो रहे आई जब कूदल लौंडा नु भैया पटरा दोनों गोड़ से लाके छटक के माइक लग जाता वो अलगे गोर बढ़ के हम मारो पटरवा तो छटक गइल भैया बाकी नीचवा हतना मूस के बोली बांस गाड़ो मोट आई हम देखनी ना लंगड़ा भी दौड़ के जाए लग बानी अगवीर के बेहोश हो गइले त लोग कहतरी हतना बांसवा छोट कैसे हो गइल जमीनी में हल गल की केने गइल आई बेहोश कैसे हो गइले इतना धीरे से गिरला पर कैसे बाएं धके उठाओ तलो तो बांस पियर और लाल दोनों रंग के हो गइल हम कहनी कि भैया एकर वैज्ञानिक कारण काहे लालो बा पियरो बा तो काका कहले कि लाल ऐसे बा कि खून फेंक देले बा हम कहनी पियर का है बा लौटाने में घितनी है तो